मोगाळ सालोरेसाच्या पुणशताच्या सर्व भक्तिकांनो हांगासर येवन देवाची विस्नार आशीर्वादा देवाची खाकुळत आणि या वर्साचो ध्येय हांवें तुजो मोग केला या सर्व भक्तीक कार्यांक हांगासर भेट दिवन विस्नार देवाची आशीर्वादान तुम्ही जोडून घेयात चड आनी चड देवाच्या आणि एकामेकाच्या मोगान तुम्ही भरात आणि या पुणशताच्या महापर्बे संदर्भी तुमकां या परबेचे शुभाशय हांव पटयता आमचो पात्रोन सालोरेस ताची मजत निरंतर आमचे सोबे आसूं दी आणि देवाच्या कृपेन आणि देवाच्या मोगान भरलेली आमची कुटुंबां आमचे जिवीत जावं दी म्हणून सोमेस्तांक हांव बरें मागता परत सालोरेसाच्या मजतीन देव आम्हा सोमेस्तांचेर ताची कृपा ताची आशीर्वाद आणि ताची काकुळट घालून दी म्हणून हांव मागता देव बरें करूं।